नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के दूगो सुपरस्टारन के बारे में जिनकर काले गाना रिलीज भइल और दोनों सुपरस्टार के गाना जबरदस्त रिस्पांस देलस। भोजपुरी इंडस्ट्री के इतिहास में कबो ऐसा ना भय रहे कि एक साथ दूगो सुपरस्टार के इतना बिग बजट गाना सब रिलीज भय रहे और दोनों ही गाना सुपर डुपर ब्लॉकबस्टर भइल बा। जी हाँ, हम बात कर रहल बानी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना जय जय शिव शंकर के बारे में, जो कि एगो भक्ति गाना होके के बावजूद भी खूब धमाल मचौलस। और ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह जी के गाना बारिश, जो कि हिंदी सुपरहिट गाना बारिश के भोजपुरी वर्जन रहे। तो आज हमने देखा तानी कि दोनों जौन गाना बा उ 24 घंटा में, यानी कि एक दिन में वो कितना व्यू प्राप्त कैले बाड़े। तो सबसे पहले तो खेसारी जी के गाना के, जो कि सुबह 7 बजे होकर 24 घंटा पूरा हो गए, तो सुबह 7 बजे तक 54 लाख व्यू रहे ई गाना पर। जी हाँ, तो उसके बाद पावर स्टार पवन सिंह जी के बात करी तो इनकर गाना पर जब पूरा 24 घंटा भइल बा, यानी कि 11 बजे, तब 76 लाख व्यू रहे, यानी कि खेसारी जी के गाना से करीब 22 लाख व्यू एक्स्ट्रा रहे। अब बात करी लाइक के, तो खेसारी जी के गाना पर करीब 2 लाख लाइक रहे और पवन सिंह जी के गाना पर 5,61,000 लाइक रहे। उन्हें बात करी कमेंट के, तो कमेंट खेसारी जी के गाना पर 1.1 लाख और पवन सिंह जी के गाना पर 1.73 लाख आप लोग देख सकतानी सामने स्क्रीन पर दोनों के कंपैरिजन। ओकरा बाद बात जोन करे वाला बा उ बा ट्रेंडिंग के, तो खेसारी लाल यादव जी के जोन गाना बा जय जय शिव शंकर ई आयल रहे 3 नंबर ट्रेंडिंग पर मेन पेज पर। जी हाँ, अभी भी 3 नंबर पर ही मौजूद बा, आप लोग जाके देख सकता नहीं। और पावर स्टार पवन सिंह जी के जोन गाना बा बारिश ई आए रहे 1 नंबर ट्रेंडिंग पर सीधे ही। जी हाँ, अभी भी 1 नंबर पर बा, जाके आप लोग देख सकता नहीं। तो अगर कंपैरिजन कइल जाओ तो दोनों गाना में से जोन बा सबसे अच्छा और जोन तगड़ा रिस्पांस मिलल बा वो तो दोनों के मिलल बा, लेकिन जोन नंबर 1 पोजीशन अगर कहली तो वो बारिश गाना बा। जी हाँ, और ई गाना के एक दिन में यानी कि 24 घंटा में 76 लाख व्यू मिलल। और ए में जोन बॉलीवुड के बड़ा बड़ा हस्ती रहे, जैसे कि पायल देव, हिना खान, शाहिर शेख, जिनकर गाना सब हमेशा आप लोग ट्रेंडिंग के मेन पेज पर देखा तो कम। उन्हें बात करी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के, तो उनकर गाना में कोनो बड़ा नाम ना रहे उनका छोड़ के। जी हाँ, वो अकेले ही रहले, ई रहे कि गाना उनकर बहुत ही बड़ा लेवल के शूट भय रहे। सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर आ रहे और काफ़ी टीम वर्क बहुत ही शानदार रहे। गाना में लिरिक्स काफ़ी शानदार बा, वीडियो काफ़ी शानदार बा और फैंस के जोन पावर बा वो मिलके खेसारी लाल यादव जी अकेले ही अपना दम पर, अपना फैंस के दम के बदौलत पर 24 घंटा में 54 लाख व्यू लियल बड़े। और पवन सिंह जी के जोन गाना बा बारिश, वो पवन सिंह जी, हिना खान, पायल देव और शाहिर शेख के जोन स्टार्टअप बा वो सब के मिला के एक दिन में 76 लाख व्यू आयल बा। तो ये फाइनल रिपोर्ट बा। बाकी आप लोगन के का कहेगा बा कमेंट में ज़रूर बताएं। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।